पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना चेरो जे एन बचतआ लक्कन सीधा ख़ीरी अदिन नाम दूसरा क्लास गाटी ईरका रहचकत। तो इन्ना नाम तीसरा क्लास नू एरोत का एन्देर ख़ीरिन तिंका रई, हाँ। तो नाम चेरता क्लास नू ईरका रहचकत का टूड़ू गही अयो जे रहचा आद अपने ती कभी ढिबा मल नेआ लगिया आलर गही दवई चिअर की, हाँ, आलर ती। आलर खुशी ती चिआ लगियर होले अदिन आद होआ लगिया और अदिन तम्बस हूँ बाचका रहचस का मतलब नीकिम तंगआ खुशी ती ढिबा चिओर होले होके मइय्याँ और मल चिओर होले नीन कभी अपन ती अमके नेआ मल तो दवई मल कटओ एन्ने बअर की टूड़ू गही अयो गही बबस बाचका रहचस टूड़ू गही अयोन, हाँ। तो ख़ने आद ढिबा मल होआ लगिया। तो औंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत। तो इन्ना नाम एरोत का आगे ख़ीरी नू एन्देर कत्थन तिंका रई, हाँ। अल्ला गही भुखनन मेंजअन की एन बहरी तरा ईरियन। आ घनिन चेड्डर की जोक आलर चाली नू ओन्दरर। मतलब कि अल्ला गही भुखनन मेनर की एन बहरी तरा ईरियन। ख़ने एन्देर ईरियन ख़ने अघनिन चेड्डर की जोक आलर चाली नू ओन्दरर। अघनी पद्दन ता ओन्टे मुक्का रहचा अदिन आलर चेड्डर की चाली नू ओन्दरर। ख़त्ती गही खेड्डन अड्डो तिरखिया ख़ने खेड्ड तरा खोचोल इसरकी रहचा, यानी कि अघनिन जे रहचा अड्डो तिरखकी चिचकी रहचा ख़ने अदी गही खोचोल जे रहचा हड्डी, खोचोल यानी हड्डी मनी। तो आद इसरकी किरकी रहचा खेड्ड ता, हाँ। आद बथा ती चींख़ा ओलख़ा लगिया, यानी कि एन्देर नुझना ती आद चींख़ा ओलख़ा लगिया, हाँ। एन मेंजअन एकासे अकलक मंजा, यानी कि टूड़ू गही अयो मेंजा, मतलब टूड़ू मेंजा का एकासे एन्ने अकलक घटना मंजा, अकलक यानी कि घटना, हाँ। अघनी सुस्कारअर सुस्कारअर तेंगा हेलरा, चेरो निंग ककस ओन्डस बरचस की झगड़ा नना लगियस, यानी कि चेरो निंग ककस झरा अरखी ओनर दरा बरचस की झगड़ा नना लगियस। धरा पछरा नू एन गोयसाली तरा खतरअन केरअन, यानी धरा पछरा मना लक्कम ख़ने एन्देर एन गोयसाली तरा खतरअन केरअन। ख़ने अड्डो तिरखिया चिच्चा, यानी कि ख़ने अड्डो एन्देर तिरखिया चिच्चा खेड्डन, हाँ। दोखआसिन अरखी अमके ओना गे बएन, अन्नु हूँ ख़ल्ल बीसा बीसा अरखी ओन्ना लगदस, यानी कि आसिन एन मल ओना गे बएन अरखी झरा, अन्नु हूँ आस ख़ल्लन बीसा बीसा झरा अरखी ओन्ना लगदस, हाँ। नीन केबके तो हुदा बरचस एन सुशील कका, यानी कि नीन केबके, हाँ, हुदा बरचस, यानी कि सुशील कका, यानी कि आद आर कछनखरअम लगियर का मतलब एन्देर आस चइल बरचस सुशील कका, यानी कि आ ककस अघनी गही आलस गही नामे सुशील रहचा, हाँ। सुशील ककासिन बेस केप्पअन, कका एन्ने ख़द्द ख़र्ररिन एकासे पोसओय, ख़ल्लन बीसोय मुंजोय होले ख़द्दर एकासे उज्जोर बिज्जोर, पुरखर गही ख़ल्लन जोगाबआ तो एकासे आर नमा गे जोगाबाचर उइयर, यानी कि आद जे रहचा आद केबा हेलरा का नीन एन्देर गे झरा अरखिन ओन्दय। अगर नीन एन्ने ननोय होले झरा ख़ल्ल उखड़ी एकासे बछरो, ख़द्दर एकासे ननोर ओनोर, ख़ल्ल उखड़ी नम्है पुरखर जोगाबाचर की उइयर नमा गे, तो नमा हूँ उइना रई तंगआ ख़द्द ख़र्रर गे, तो नीन एन्देर गे बीसदय एन्ने बअर की आद बुझाबी, हाँ। सुशील ककस एंग्है कत्थन मेनर तनी लजरते बाचस, पद्दन ता होरमा आलर ख़ल्ल बीसा बीसा गड़ी खेंदा लगनर, ख़ने जुनू एन हूँ गड़ी खेंदोन बाचकन की बीसकन, अक्कु मल बीसोन, यानी कि सुशील ककस तनी कुना लजरते बाचस का पद्दन ता आलर जुनू ख़ल्लन बीसा बीसा एन्देर गड़ी खेंदा लगनर, ख़ने एन हूँ जुन गड़ी खेंदोन बअर की बीसकन, अक्कु मल बीसोन, एन्ने बअर की आस बअदस, हाँ। अन्नु हूँ एन हड़काते बाचअन, गड़ी खेंदर की अमके ओना गे मलता अकलक मनो कालो, यानी कि अन्नु हूँ एन हड़कअर की बाचअन का मतलब नीन गड़ी हूँ खेंदके, मुदा अन्नु हूँ गड़ी खिंदकय तो खिंदकय अमके ओना मल तो अकलक घटना मनो कालो, घटना दुर्घटना मनो कालो एन्ने बअर की, हाँ। एंग्है कत्थन मेनर की अयो बाचा, कोड़े बआ लगदी मई, पद्दा नू बोड़े बीस नन बंद ननोर तभे पद्दा सुधरारओ, यानी कि नीन कोड़ेम बअदी मई, अगर पद्दा नू बोड़े यानी कि झरा बीस नन मल बंद ननोर होले पद्दा मल सुधरारओ, हाँ। आयो अग्नि गही खेड्डन धरचा की ईरिया अंतले बाचा चाँड़े कोड़े मने कालोय अग्नि अम्बय चीख़य, यानी कि आयो जे रहचा आद बआ लगी अम्बय चीख़य अग्नि चाँड़ेम कोड़े मने कालोय एन्ने बार की, हाँ। आ बारिम बबलूस जड़ी बूटी ओन्द्रअर की बरचस, आयो अदिन पट्टा नू कुच्चा कस्सा की रासी अम्म अग्निन ओन्ताचा अरा कसका दवइन एसरका खेड्ड नू छबचा की हेचा चिच्चा, यानी कि आ बारिम आद बई, मतलब टुडू गही आयो अग्निन बई का अम्बय चींख़य चाँड़ेम कोड़े मने कालोय, आ बारिम एन्देर आ बारिम बबलूस जड़ी बूटी बेद्दर की बरदस ख़ने आयो जड़ी बूटिन कसई दरा एन्देर, अग्निन उन्ती चिई अम्मन और आ कसका हन्नी जे जड़ी बूटी रहचा अदिन एसरका खेड्ड नू छबचा चिच्चा और हेचा चिच्चा, हाँ। बछरका रासी अम्मन बोतल नू सज्जा की चिच्चा अंतले बाचा मुंजुरना गूटी पैरी पुतबीरी ओनके, यानी कि बछरका जड़ी बूटिन अधन ओन्ताचा, अधन छबचा और बछरकन तैया चिच्चा बोतल नू और बाचा का पैरी पुतबारी अरगी मुंजुरना गाटी ओनके, हाँ। सुशीलस आयोन गोड़ लग्गियस अंतले होरमय चइल केरय। आर गही केरका ख़ोख़ा बबलूस बाचस, सिधा मल चिच्चर अज्जी, डॉक्टरेस गुसन काना होले फीस मल लग्गो पहें, यानी कि बबलूस बअदस का मतलब अज्जिन का, हनी सिधा मल चिच्चर अज्जी, अगर डॉक्टरेस गुसन काना होले आस गा फीस होओस पहें, एन्ने बअर की बबलूस तंग अज्जिन बअदस, हाँ। एम कछनखरआ लक्कम आ बारिम सुधीरस कोरचस, आस गोट्टा पद्दा नू ख़ेक्खा रेक्सा ती कुद्दियस बरचस। बबलूस गही कत्थन मेनर की बाचस, एन गा बेमार आलन कोड़े रअना होले जड़ी बूटी गही बगान खिती ननोन पहें होले आयो गे परता तरा जड़ी बूटी बेद्दा मल काना मनो पहें, यानी कि इसन जे रई सुधीरस कोरचस, आस गोट्टा पद्दा नू ख़ेक्खा रेक्सा ती कुद्दियस बरचस, यानी आस जे रहचस, आस एन्देर बओत अदिन, आस विकलांग आलस रहचस, आस गे शायद खेड्ड ख़ेक्खा नलख मल नना लगियस, यानी कि लग्गा मल नना लगिया आंगे ना। आस ख़ेक्खा रेक्सा ती गोट्टा पद्दा नू कुद्दा लगियस, यानी कि आस जे रहचा आर एन्देर विकलांग आलर गे जे रिक्शा रई, आद ख़ेक्खा ती चलरई, अदी गनेम आस कुद्दस नुंगदस तो आस बअदस का अगर एन कोड़े रअना होले एन्देर एन जड़ी बूटी गही खिती पत्ती ननोन पहें और हन्नी एन्देर ननोन पहें। खिती पत्ती ननोन और आयो गे एन जड़ी बूटी चिओन पहें, अदी गे जड़ी बूटी बेद्दा गे परता तरा मल काना मनो पहें, एन्ने बअर की आस बअदस ने हन्नी सुधीरस। बेद्दा गे मल काना मनो पहें। सुधीरस गही कत्थन मेनर आयो गे अजम दुखे लग्गिया। ख़त्तासिन जोंख़ बेड़ा नुम पोलियो लौचा चिच्चा। आयो हूँ दवई कमचा, एन हूँ कोहाँ कोहाँ डॉक्टरस बगरिन एदअन मुदा कोनो फायदा मल मंजा, यानी कि आयो सुधीरसिन एरर की अकय हन्नी दुखे ती आद घुखा हेलरा और बआ हेलरा का मतलब ख़द्दस एन्देर ननोस बेचारस ख़द्द बारिम आसिन पोलियो लौचा चिच्चा, पोलियो बीमारी आलर गे मनी होले आर एन्देर पतला दुबला रअनर आर गे खेड्ड ख़ेक्खा नलख मल ननी कोड़े आलर बेसे तो आर आसिन ख़द्द बारिम पोलियो मंजकी की रहचा, हाँ। आसिन ख़द्द, मतलब डॉक्टरर गुसन हूँ एदचर मुदा ख़द्दस कोड़े मल मंजा, हाँ। पोलियो लौचा चिच्चा आयो दवई कमचा, एन हूँ कोहा कोहा डॉक्टरस गुसन, बैदगर गुसन एदकन मुदा कोनो फायदा मल मंजा। यानी डॉक्टरस गुसन हूँ एदचर आयो हूँ दवई कमचा चिच्चा मुदा ख़द्दस कोड़े मल मंजस, हाँ। आयो बाचा अगर एन तुंगुल नू परता तरा आ पेल्लय संगे काना होले सैंत जोंख़ बीरी ता एन्ने पेल्लरिन लौचका ही दवई मानिम कमआ गे अख़ओन पहें, यानी कि आ अयो बआ लगी का अदिगे मुन्द धवा आ पंडरू पंडरू कुरका झपरका कुकोयर गही तुंगुल बरचकी रहचा आर अयोन दवई बिरो तेंगा गे परता तरा होआ बेद्दा लगियर मुन्दा अयो मल किरकी रहचा। तो अयो हुरमी बारी आर गही पत्त नू घुखी का कास एन किरकी रअना होले इन्ना एन और बग्गे जड़ी बुटी गुट्ठिन अख़ओन पहें एन्ने बअर की अयो अक्कुन हूँ घुखआ लगी हाँ। मानिम इवंदा आलय जड़ी बुटी ती कोड़े मना लगनय मुन्दा एंगदस गेम मंदर कमआ पुल्लअन, यानी कि होरमा आलय एंग्है गुसन जड़ी बुटी होअनय दरा एन्देर कोड़े मन्नय मुन्दा एंगदसिन एन कोड़े मल नना ओंगेन, एनिम आस गे मंदर कमआ पुल्ला लगेन एन्ने बअर की अयो बई हाँ। बअते बअते अयो गही जिया मड़खिया केरा, यानी कि एन्ने बअते बअते अयो गे अकय दुखे मनी और अदी गही जे चेहरा रई आद महुरारा केरा, यानी दुखे ती हाँ। हफ्ता उल्ला ख़ोख़ा अघनी एका नगद एकते एकते बरचा, एन गा एरर की है कटरअन केरन मुन्दा मुसमुसुर ते बाचअन ककी कोड़े मंजकी किरकी, ककस अक्कु अरखी ओन्दस का मला, यानी कि अघनी जे रहचा अदिन एन्देर अदिर गही खेड्ड ता खोचल जे रहचा, अदि सिरकिर किरकी रहचा मला, अदिन अड्डो तिरखकी चिचकी रहचा। मुन्दा आद हफ्ता रोज मनते आद कोड़े एकते एकते बरचा और एन्देर एरते बरचा। अदिन टूड़ू एरर की एन्देर है कटरा केरा, यानी कि आश्चर्यचकित मंजा केरा कि इवंदा चाड़े अदी गही है खोचल जे रहचा आद जुड़रा केरा एन्ने बअर की मुन्दा अन्नु हूँ मुसमुसुर ते बाचअन ककी कोड़े मंजकी किरकी, ककस अक्कु अरखी ओन्दस का मला एन्ने बअर की टूड़ू बई हाँ। अघनी अलखते बाचा, अरखी ओन्नन अम्बा ख़च्चियस मई मंडी अमख़ी चाली गोबारी नन्ते नन्ते अम्म अम्म मना काला लगदस, यानी कि अरखी झरन अक्कु अम्बा ख़च्चियस मई, यानी मंडी अमख़ी चाली गोबारी नन्ते नन्ते अम्म अम्म मना कालदस, खड़दा काला लगदस नलख नना नना हाँ। आ बारिम अयो बरचा, अघनी अयोन गोड़ लग्गिया, जय धर्मे दई, एन कोड़े मंजअन केरअन, यानी कि आद एन्देर अघनी ककी जे रहचा आद मतलब टूड़ू गही अयोन दई बाते बई ओ लग्गी और बई का जय धर्मे एन कोड़े मंजअन केरअन एन्ने बअर की हाँ। मंजअन केरअन बाते बाते थैला ती पुना सड़ी ओथरा की अयोन ढपचा की बाचा नीन जरूर अत्तके, यानी कि आद थैला ती अघनी ककी जे रहचा आद थैला ती पुना सड़िन ओथरा और अयोन ढपचा चिच्चा और बाचा का इदिन जरूर अत्तके अरा ओन्दा सीधा ढिबा बअर अयो गही मुट्ठी नू ओन्द सुड्डी ढिबा धरचाचा चिच्चा, यानी कि आद सीधा यानी कि ढिबा चिच्चा, मतलब एन्देर आलर जे मन्नर का बेस मंजकन चाहे इन्द्रिइम अदला बदली गही इन्द्रिइम आल आलुन चिअनर मुन्दा इसन जे रई सीधा ढिबा, यानी कि आलर गुसन ढिबा रओ तो आर इन्द्रिइम तंग्है जरूरत गही चीजन खेंदोर मला आगे ना इदिन सीधा बाचका रई हाँ, सीधा ढिबा ओन सुड्डी, यानी कि हनी ओन सौ अयो गही ख़ेक्खा नू चिच्चा हाँ। ओन सुड्डी गही नोटन एरर की अयो बाचा इवंदा बग्गे, यानी कि ओन सुड्डी गही नोटन एरर की, 100 गही नोटन एरर की अयो बाचा इवंदा बग्गे। अघनी बाचा बग्गे मल्ला दई उइय्य सुशीलस दिम चिच्चस। अयो बबलुसिन मीखिया की आ सुड्डी गही नोटन ची चिच्चा, यानी कि सुगनी ककी जे रहचा आद बई सुशीलस, यानी तंग्है आलसिम चिच्चस। बबलुसिन मीखिया की आ सुड्डी गही नोटन ची चिच्चा। आ ख़द्दस जे एन्देर मंदर बेद्दा गे परता काला लगियस आ ख़द्दसिनुम ची चिई हाँ। बबलुस अलखते बाचस, इन्ना गा दव लग्गा लगी अज्जी, यानी कि आ ख़द्दस बअदस, इन्ना गा एकदम दव लग्गा लगी अज्जी, एन्नेम होके, ख़द्दस तो ख़द्दस हिकदस, एन्नेम होके बअर की आस बअदस, हाँ। मेनर की अयो खिसारते बाचा, नीन एंगन अम्बा तेंगा को ईद गा धर्मेस गही निम्हा दान हिके, आस गही आशीर्वाद ती एंग्है दवई कटई। आ ख़द्दसिन आद बई का मतलब एन्ने अम्बा बआ, यानी खिसारते बाचा, नीन एंगन अम्बा तेंगा, ईद गा धर्मेस गही निम्हा हिके का आस आस गही दुआ तिम एंग्है दवाई बिरो गुट्ठी कटई, हाँ। एंगन बग्गे सिधा होआ गे अमके बआ, यानी कि ढिबा होआ गे अमके बआ। आल सेवा दिम कोहा नलख हिके, एंग्है खेड्ड ख़ेक्खा नू पया रअना गूटी एन दवाई कमओन, यानी कि आद बआ लगी एंग्है खेड्ड ख़ेक्खा नू जे हूँ पया रओत अदी ती एन दवाई कमओन, हाँ। अयो गही कत्थन मेनर एन जिया नू घोखआ हेल्लरन का एंग्यो लेखा दव आलय ख़ोंड़हा नू रअनय, औंगेम ख़ेख़ेल राजी चलरई, यानी कि टूड़ू जे रई आद बई का एंग्है ख़ेख़ेल राजी नू एंग्है अयो लेखा एन्ने एन्ने दव दव आलर रअनर, आंगे ना ख़ेख़ेल राजी इन्दा दव ती रई और चलरई एन्ने बअर की टूड़ू घोखआ हेल्लरी, हाँ। एंगा गे अयो गही कत्था अनैत दव लग्गिया अरा एंग्है जिया सालआ हेल्लरा, यानी कि अयो गही कत्थन मेनर की टूड़ू गे अकय दव लग्गी और अदी गे जिया नू अकय दव लग्गी एन्ने लेखा सेवा सुसर आलरिन नन्नन एरर की, हाँ। तो ई लेखा कत्था ई ख़ीरी नू तिंका रई। तो एन घोखदन का नीम तीसरा क्लास नू, पहला, दूसरा, तीसरा क्लासन दव लेकन एरके और ख़ीरिन बुझुरना गही चिहुट ननके और ई टीप गही मेन्ता उतारा गुट्ठी निमन अगर अख़ना रई तो एंगन जरूर कमेंट ननके, ताकि एन निमन ई ख़ीरी गही मेन्ता उतारन दव लेकन तेंगा ओंगोन। और एन घोखदन का निमा गे ख़ीरी दव लेकन बुझारा हअन और ख़ीरी दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। और एका ख़ीरिन निमन बचआ तुक्की, एका कत्थडंडिन, एका डंडिन का एका पुथिन निमन बचआ तुक्की अदिन हूँ जरूर तेंगके, ताकि एन निम्है चाड़ लेखा आलोन एन पूरा नना ओंगोन। तो एन असरा एरोन निम्है कमेंट गही, हाँ। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।